नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम युरीदूना लियुत्फ़िऊ नूरल्लाहि बिअफ़वाहिहिम वल्लाहु मुतिम्मु नूरिही वलौ करिहल काफ़िरून। क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यदुल्लाहि अलल जमाअ औ कमा क़ाल अलैहि सल्लतु वस्सलाम। हर इब्तिदा से पहले हर इंतहा के बाद, हर इब्तिदा से पहले हर इंतहा के बाद ज़ाते नबी बुलंद है, ज़ाते खुदा के बाद। दुनिया में जिस कदर एहतराम के काबिल है लोग, दुनिया में जिस कदर एहतराम के काबिल है लोग, मैं सब ही को मानता हूँ मगर मुस्तफ़ा के बाद। जमीयत उलमा इस्लाम फ़ख्र वज़ीरिस्तान और दिमिश्क द्रीन मशर जनाब हाजी अहमद सईद से पुस्लिज बंदी तशरीफ़ फरमादा और ख़ासुसन द जमीयत तलबा इस्लाम शेखुल हिंद यूनिट सदर फरमानुल्लाह जनरल सेक्रेटरी हबीब बहार उदे कैबिनेट टूले अरकिनता उदे पुरवकार और फ़कीदुल मिसाल कन्वेंशन बंदी देशड़ा देते हैं ना खिराज तहसीन मुबारकबाद पेश करो। बुनियादी खिताब को व्याजी से फरमाई हाफिज फरहाद अली से नुस्ता बुनियादी तकरीर न विदेगी हुई उसे सिर्फ यू से गुजारिशात का मुहतरम दिमिश्क से ताल्लुक़ जमीयत उलमा इस्लाम या जमीयत तलबा इस्लाम दिदा से लो या अजीम फिक्र अजीम जमात से रमिश्क से ताल्लुक़ था चे दे एगे तारीख दे एगे नसब दा सिर्फ अविया कुला या पिंजब बंदा अविया कुला ना बल्कि डेर लोई मिश तारीख मिश पल नसब सरवरे कौनेन दे मदीने जानान मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरसे उदे मुल्क से डेर खालक सियासत को उदे मुल्क से डेर खालक दे मुख्तलिफ शय दावे लरी खुचा सरा दे खपल सियासी नसब चा सरा दे खपल सियासत तारीख नशा उबरीने दे चा तारीख दे कायद आज़म पेरेदा दे चा तारीख दे नवाज शरीफ पेरेदा दे चा खपल सियासी नसब दे अल्ताफ हुसैन पेरेदा दे चा खपल सियासी नसब दे बादशाह खान पेरेदा दे चा खपल सियासी नसब दे इमरान खान पेरेदा वो देना मकसद आए खपल सियासी फिक्र खपल सियासी नसब नशी साबित होना है दावा है जमीयत उलमा इस्लाम दा खपल सियासी तारीख खपल सियासी फिक्र खपल सियासी निस्बत जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे रसूल मिश्तु से निज़ाम रलुय अजीम जमात सर ताल्लुक़ था उन्हें दा मिश्तु से खपल अकाबिर नामुनात मिरास पुतेदा एमीर दे डेरे मशूने ए पलुसिंता वाल हुरदार ता खुदे तुसे हिमादार और मिश्तर से दलाइदा को हर इलेक्शन से मिश्तदार से दलीली जे पलुसिन चे सेमरा यूनियन कुंसले ओ सेमरा पुलिंगिना दी टूल अल्हम्दुलिल्लाह जमीयत उलमा इस्लाम के दलील ओ बहार पुनीश पुतुस बंदे फखर की खुबरीने दे फितरे दौर दा जमीयत तलबा इस्लाम बुनियादी अगराज व मकासद जमीयत तलबा इस्लाम को सुने तो उसका बयान करल जमीयत तलबा इस्लाम बुनियादी मीर अकाबिर समकसद वो दाजी दे यूनिवर्सिटी स्टूडेंट दार चक्षु और गुदाम मेंबर बंदे उलमा का मुखातब दा दे यूनिवर्सिटी ना परे स्टूडेंट दार चकीजी दे जमीयत तलबा इस्लाम रीने अंग्रेज से परे सगीर तर उगलाई हो दे ईस्ट इंडिया कंपनी को सुरात से दई दाजी 200 कुला तेर करल दे अंग्रेज दे परे सगीर को पूरा बंदे तसल्लुत न शुकाय मौलाई
د میر اکابرین د تحریک آزادۍ د جدوجہد په بنیاد باندې بیا اخري د اسکالرونه ولېږل هندوستان ته چې توس وګرځئ سروې وکړئ په دا وطن شه وګرځئ چې په کومه طریقه وي ملت بر صغیر په خوره باندې خپل تسلط کوي لارډ میکالې د هغې سربراو د اسپیچ نن یا په انټرنیټ باندې موجود ده دا یې د لندن په پارلیمنټ څخه خبره کو د بر صغیر ټوله دوره یې وکړله کونج ته وړو د لندن په پارلیمنټ څخه دا خبره وکړه چې د هندوستان خلک که چېرې توس قبضه کول غواړئ د هندوستان خلک یې باندې که چېرې توس تسلط قایمول غواړئ که توس یې دوې چارې وکړئ کیما چې دې خلک نصاب بدل کړي د تعلیم نصاب مې ته بدل کړي چې د تعلیم نصاب بدل شي دا خلک په تقسیم شي سیک میں مسٹر شي سیک میں ملا شي په دې شی تفریق وشي او دویمه دا چې دې خلک په ذهن شي د مولا په خلاف نفرت جوړ کړي د عالم په خلاف دې خلک په ذهن شي نفرت جوړ کړي کچېره دا خلک اوس د منبر نه وریا کړل کچېره دا خلک اوس د محراب نه وریا کړل بیا به دینه بعد دا خلک ذهني اتشي ته تیار شي چې کله انګريز په دې شي باندې چار وکړه د هغه په مقابله شي د میر اکابر د جمعیت طلبه اسلام بنیاد شو د جمعیت طلبه اسلام بنیاد دغه مین مقصد دا و چې د یونیورسيټي او د مدرسې سټوډنټونو دا په یو پلیټفارم بدل جمع شي ورینه په د ملک چې څومره تنظیمونه دي کا سیکولر دي کا لیبرل دي او کا مذهبي دي د یو سیاسي جماعت یا داسې تنظیم نشته چې د هغې دواړه سټوډنټونو په یو پلیټفارم باندې جمع وي دا امتیاز صرف جمعیت علماء اسلام ته داخل ده جماعت اسلامي یو نوم ده حکومي سیاست شي او د هغې یا د مدرسې د پوره ګوشۍ تنظیم ده او د یونیورسۍ د پوره ګوشۍ تنظیم ده هغه فکر چې کوم فکر د انګریز و هغه سوچ چې کوم سوچ د انګریز و د هندوستان خلک د محکوم سوتلی دی پوره دا مسلسل تاریخ پرې د ویشتو څخه اکابر چې د کوم د ازادۍ جدوجہد یې کړی ده میر یو لوی تاریخ لري خپل اکابر لري او هر وخت چې څه قسم فتنه یې راغلیدو میشتو سے دے رجوع خپل مشروع تا خپل جماعت کی کنوی کی رجوع په هر حال سے امیش مشروع چوي چې اپریشن ما کړی په دانه ته ایجوي ټول ملک ولې دل ځاغنه ته چې روغلل اخر چمیشته اپریشن نه غوښتل اخر چمیشته ډرون غوښته اخر چمیشته ټیپک او بارود غوښتل ان په مشروع په دې میش مشروع دا وقفو چې د فاټ انضمام ماګه دا د قبایل تبویدو نن دوی کولې باندې نتیجه وروته هغه خلک چې فاټ انضمام یې خوشپایل جوړي او یې چې دوکا وشوي مشتره فراډ وشو په مخکیم شکل سیا حکیم شکل سیا چې فتنار سی ورینه د فتنې دا فتنه داسې نه وي چې ارترینی بیا تو دا ځابو چې څه فتنه یا زونه نه پاس کا ام خپلې صورت شوي خپلې شکل شوي خپلې نری خو چې د جماعت سره ټکر سره لري د جماعت فکر او د جماعت د سوچ سره ټکر لري نه دا فتنه وي ځکه چې تاریخ مشته دا وشالي دی چې میر اکابر کی مرایا د هندوستان د تقسیم مخالف وي نن یې کی مولا نورینه زه یو ټیم نه خو لګا مې راځو خوستو صرف توسه تعالی پروګرام باندې مبارکي او خیرات تحسین چې په دا برګان شمیر په ګان تعداد باندې توسه باوجود دې چې لره لره پروته فور پروته توسه جمع شوی دی بنیادی تقریر نه میرا مشهور کو زبدا شعر بندے خپل تقریر ختموا جوانوں اٹھو وار کر کے حالات بدل ڈال تدبیر
तालाब के गोरा सभी बंदे हैं उसके, इस कौमियत बेजा की रिवायात बदल डाल। मजदूर को 2 वक्त की रोटी नहीं मिलती, इस बंदे मजदूर के अलकाब बदल डाल। मैदान में आ, मैदान में आ, छोड़ दो तस्बीह व मुसल्ला, कुछ देर के लिए तर्ज़ इबादत बदल डाल। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।